चन्द्राणां द्रष्टा मुररिपुवराहस्य भवति तदस्य काणिज्ञामभयवरदो दैवतगणः त्वमेका नैवासि प्रकटितवराभीष्ट्यभिनया मया त्रातुं दातुं फलमपि च वाञ्छासमधिकम् शरण्ये लोकानां तव हि चरणावेव निपुणौ हरिस्वामाराध्या प्रणतजनसौभाग्यजननी पुरा नारी भूत्वा पुनरिनुमपि क्षोभमनयत् स्मरोऽपि त्वां नत्वा रतिनयनलेखेन वपुषा मुनीनामप्यन्तः प्रभवति हि मोहाय महतां तनुः पौष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिखा वसन्तः सामन्तो मलयमरुदायोदनरदः तदाप्येतः सर्वं हिमगिरिसुते कामपि कृपाम् अकान्तार्थे लब्ध्वा जगदिदमनन्तो विजयते प्रणत्काञ्चीदामा करिकलभकुम्भस्तननता परिक्षीणा मध्ये परिणतशरच्चन्द्रवदना धनुर्बाणां पाशं सुनमपि ददाना करतलैः पुरस्तादास्तान्नः पुरमदितुरापो पुरुषिका सुधा सिन्धोर्मध्ये सुरविटपिवाटी परिकृते मणिद्वीपे नीको भवनवती चिन्तामणिगृहे शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलयां भजन्ति त्वां धन्या कतिचन चिदानन्दलहरीं महीमूलाधारे कमपि मणिपूरे कुतवहं स्थितं स्वादिष्टाने हृदिमरुतमाकाशमुपरि मनोविभ्रूमध्ये सकलमपि विद्वा कुलपदं सहस्रारे पद्मे सहरहसि पत्या विहरसे सुधाधारासारै शरणयुगलान्तर्विगलितैः प्रपञ्चं सिञ्चन्ति पुनरपि रसाम्नाय महसः अवाप्य स्वां भूमिं भुजगनिभमध्युष्टवलयं स्वमात्मानं कृत्वा स्वपिशिकुलकुण्डे कुहरिणी चतुर्भिः श्रीकण्ठैः शिवयुवतिभिः पञ्चभिरपि प्रभिन्नाभिः शम्भोर्नवभिरपि मूलप्रकृतिभिः चतुश्चत्वारिंशत् वसुधरकलासतिवलया विवेकाभिः सार्धं तव शरणकोणा परिणता करीयं सौन्दर्यं तुमिनगिरिकण्ठे तुलयितुं करीन्द्राकल्पन्ते कदमपि विरिञ्चि प्रकृतयः यदा लोकौ सुख्यातमरललनायाति मनसा तपोभिर्दुष्प्रापामपि गिरिससायुज्यपदवीं नरं वर्षीयांसं नयनविरसं नर्मसुजडं तवापाङ्गालोके पतितमनुधावन्ति शतसहा गलद्वेणीबन्धा कुचकलशविस्रस्तसिजया हठात्कृत्कटाक्षो विगलितदूला युवतयः शितो षट्पञ्चाशत् त्रिसमधिकपञ्चाशदुदते